नकटो भवानी जी के अब बहुत लालसा रहे कि गोपालगंज जिला तनी हमहू घूमी। वैसे तो बक्सर से बनी और कहाँ आवे के नाम बड़ा कर रहे गोपालगंज जिला के अपने आप में। चलिए माई के आशीर्वाद में 2024 आए तो हम आ गए। बाकी नाल पे बड़े भैया अंकित भाई कोरस, तबला वादक, बेंजो, कैसियो, पैड सब जब भी बाटे म्यूजिक से वो करा के प्रणाम बा। राजनंदिनी टेंट हाउस इहो बरियारे बा। आई एक कार्यक्रम के परम आदरणीय अध्यक्ष महोदय चंद्रशेखर भैया के प्रणाम बाटे। आई ए माई के प्रांगण में हमरों के गावे के मौका मिलल बा। एगो माई के भजन सुनाए, ओकरे बाद फिर एगो कलाकार है सुनाई है। आई चार माइनर से माइनर